जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन जो देखत हा संगवारी हो, ये अपन उरला से सीधा बेमेतरा रोड जाथे और ये रोड म जाए के लिए रोड ला ब्लॉक कर दे हे, जो कि लोगन बेमेतरा जिला आने जाने वाला संगवारी मन ला बहुत परेशानी होथे। और ये मन ला अगर बेमेतरा जाना होथे संगवारी हो, तो कम से कम यहाँ से 1-1.5 किलोमीटर दूर से घूम के आए लगथे संगवारी हो। मोटरसाइकिल वाला मन अपन जान ला जोखिम में डाल के आगे से चढ़ाथे संगवारी हो। देखत हो आप मन यादव जी कैसे चढ़ाही गाड़ी ला और कैसे क्रॉस करही रोड ला। संगवारी हो, आज हमन छत्तीसगढ़ शासन के बहुत बड़े लापरवाही देखथन, जो कि लोगन मन ला अपन जान ला जोखिम में डाल डाल के क्रॉस करथे संगवारी हो, और बहुत स्पीड से आथे संगवारी हो, जो कि ये हरे, ये जो गाड़ी आप मन देखत हो, ये कम से कम 1 से 1.5 किलोमीटर दूर आगे जाही, वहाँ से क्रॉस करके आही, तब जाके यहाँ सीधा उरला वाली रोड में पहुँच पाही संगवारी हो। ये हरे अपन उरला वाला रोड और एकरा बीच में एकरा रोड ब्लॉक है। अगर इंसान, हमर संगवारी मन ला बेमेतरा जाए के लिए जाना है, तो कम से कम यहाँ से 2 किलोमीटर दूर ला पार करबे, तब जाके बेमेतरा जहा। तो संगवारी हो, एकरा जो रोड के डायवर्सन करे हे, बहुत गलत तरीका से करे हे, जो कि हमन छत्तीसगढ़ शासन ला शर्मसार करथे और लोगन मन ला आज जो कठिनाई के सामना करना पड़त हे और संगवारी मन के डीजल पेट्रोल के मार ऐसे पड़त हे, जो लोगन मन आज हर गरीब व्यक्ति आज परेशान हे और जबरदस्ती एकरा डीजल पेट्रोल एक्स्ट्रा चार्ज, मतलब जबरदस्ती इन्वेस्टेड होत हे, जो लोगन मन आप मन क्रॉस करत हे, देखत हो, जो कि लोगन मन अपन जान ला जोखिम में डाल के एकरा आए दिन एक्सीडेंट होत रहिथे, कतनो आदमी एकरा गिर गिर के मर चुके एक्सीडेंट की वजह से। संगवारी हो, नवयुवा साथी मन एकरा अपन जान ला न्यौछावर कर चुके। एकरा संगवारी हो, आए दिन एक्सीडेंट होत रहिथे, जो लोगन मन ला जो समस्या होत रहिथे, ओला मैं दिखाता हूँ वीडियो के माध्यम से। आप मन से यही निवेदन करहूँ संगवारी हो कि आप मन ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करना है, ताकि लोगन मन के जो समस्या वो समाधान हो जाए। यही मैं आग्रह करत हूँ। मैं हमर छत्तीसगढ़ के मुखिया माननीय भूपेश बघेल महोदय जी से मैं निवेदन करत हूँ, हमर भारत देश के मुखिया माननीय नरेंद्र मोदी जी से निवेदन करत हूँ, जो छत्तीसगढ़ में लोगन मन ला समस्या होथे, जो आने जाने वाला लोगन मन ला समस्या होथे, जो बेमेतरा वासी, जो कि एकरा आए दिन ये लोकल गांव पठारीडीह, कंडरका, भालेसार या अन्य जो कारखाना में काम करने वाला साथी मन ला जो समस्या होथे, वो समस्या ला आप मन जल्दी से जल्दी एकरा ओवर ब्रिज बना के समस्या ला समाधान करवाओ, ताकि जो लोगन मन ला आज परेशानी होथे, वो परेशानी ना हो। और जो लोगन मन के आज जीवन बहुत आए दिन एक्सीडेंट होत रहिथे और जीवन नष्ट होथे, घर से, कयो फैमिली ह घर से बेघर हो जात हे, कयो फैमिली के घर परिवार ह खत्म हो जात हे। तो मैं छत्तीसगढ़ शासन से निवेदन करत हूँ, मैं हरा नून चटनी बोरे बासी के खवइया प्रकाश छत्तीसगढ़िया, हर लोगन के समस्या के समाधान करना मोर काम है और हर लोगन मन के समस्या के समाधान करना मोर काम है। प्रकाश छत्तीसगढ़िया मोर नाम है। संगवारी हो, एकरा देखा भीड़ लग गए हे और बहुत स्पीड से आथे। लोगन मन अपन जान ला जोखिम में डाल के एकरा क्रॉस करत हे। देखत हो संगवारी हो, जो कि आप मन बेचारा मन बहुत परेशान हे कि लोगन मन, आप मन देखत हो, एती ले गाड़ी आथे, बहुत स्पीड से गाड़ी आथे और देखा हो, एक्सीडेंट के बहुत एकरा आकांक्षा, आए दिन एक्सीडेंट होत रहिथे संगवारी हो। न एकरा पुलिस प्रशासन के सुविधा दे हे, पुलिस प्रशासन ट्रैफिक के ना सुविधा दे हे। एकरा छत्तीसगढ़ शासन द्वारा हमन ला बहुत बड़े लापरवाही दिखत हे, जो कि हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला आए दिन परेशानी होत रहिथे। हमन चुनथन मुख्यमंत्री, हमन के लोगन मन के समस्या ल समाधान करही कहिके। हमन विधायक चुनथन, ये क्षेत्र के विधायक है सत्यनारायण शर्मा जी और अपन उरला क्षेत्र के विधायक है सत्यनारायण शर्मा जी और बेमेतरा के जिला के विधायक है आशीष छाबड़ा जी। मैं दिनों जिन से निवेदन करत हूँ, दिनों कांग्रेसिया और कांग्रेस के सरकार है, दोनों कोशिश कराओ कि एक जल्दी से जल्दी ओवर ब्रिज तैयार हो, जो कि लोगन मन ला आज जो समस्या होथे, वो समस्या समाधान हो जाए और आप मन के सत्ता बने रहे। मैं महोदय जी दिनों को निवेदन करता हूँ कि आप मन के